कोई सुहागन सावन के महीना में जब रिमझिम फुहार पड़त बा तब प्रीतम का याद सतावत बा। प्रीतम परदेसी अवन फोन पर बात करत बा, उलाहना के तौर पर नाराजगी जाहिर करत बा। कहलस का, अरे जब से आइल बा सावनवा, जब से आइल बा सावनवा, मन मोर व्याकुल हो भइल ना। बहुत अच्छे। दुल्हन कलश की कमाए के सब दिन तो है हो, तर त्योहार का दिन आ जाला तो कम से कम ख्याल कर लियल करा। का कलश, सन सन पुरुआ बहे बयरिया, फर फर हमारी उड़े अचरिया हो। रही रही बेधला मदनवा, रही रही बेधला मदनवा, मन मोर व्याकुल हो भइल ना। दुल्हन बतावत बा, जैसे नैहरे रहली वैसे ससुरे भी है, साथे साथे का सखी सहेलर का से का हो गईली। सखिया लर कोरी होई गईली, हमारी जहर जवानी भैली हो। अरे गोदिया सुनी बिनु लालनवा, गोदिया सुनी बिनु लालनवा, गोदिया सुनी बिन लालनवा, मन मोर व्याकुल हो भइल ना। उलाहना के तौर पर तीसरी बात फोन में दुल्हन अपने पति देव से बताओ थी। बोल सासन नदिया बोली, हमारे लाग करे जे गोली। रतिया दिनवा मार मेहनवा, रतिया दिनवा मार मेहनवा, मन मोर व्याकुल हो भइल।
गुरुवर गणेश बिहारी लिख हारिस चंद्र सवारी। अरे गावे बलिराम बलिराम गाव कजरी तरनवा बलिराम गाव कजरी तरनवा मन मोरा व्याकुल हो भइल ना।